हियो की काहे रंगदार गे होतो न अब नहीं प्यार गे हियो की काहे रंगदार गे घारा बड़ी दूर कौ जाए में हो परसनवा गे घारा बड़ी दूर कौ जाए में हो परसनवा गे आगे घंटे घंटे खोजा कौशो पारन वाला खानावा गे आगे मिनटे मिनटे खोजा कौ चतरा वाला खानावा गे मनवा के लगत गे कलसा हो जाई तो जेल भी वरसा गे वरसा मनवा के लगत गे कलसा हो जाई तो जेल भी वरसा गे वरसा लगा हो बड़ी डर जैसे शेर के जैसा धड़नवा गे लगा हो बड़ी डर जैसे शेर के जैसा धड़नवा गे आगे घंटे घंटे खोजा कशो पारन वाला खानावा गे आगे मिनटे मिनटे खोजा कौ चतरा वाला खानावा गे हम तो जेल में गे जेल में बाहर निकलबो अप्रैल में गे मेल में फंस गेलियो हम तो जेल में गे जेल में बाहर निकलबो अप्रैल में गे मेल में दीपक दीवानवा बड़ी दिन तक झेलल कोई परेशानवा गे कपिल टाइगर जादे दिन के ही औना मेहमानवा गे आगे घंटे घंटे खोजा कशो